अस्सलाम वालेकुम दोस्तों, के ज्ञान है थारा? कैसे हो आप? ठीक ठाक हो? खैर खैरियत से हो? हरियाणवी टीवी पाकिस्तान में मैं राव फरमान ठाकुर सारे भाइयां ने सलाम, प्यार, चाहत, आदाब, नमस्कार, प्रणाम, सुबह को सलाम। सारे भाइयां की खैरियत चाहूँ सूं अर अल्लाह से दुआगो हूँ, अल्लाह ताला सारयां ने सेहत देवे, हर किस्म की बीमारी से बचावे। और जो भी थारी कोई परेशानी है भाइयो, सारी अल्लाह ताला जो है वो दूर करे, सारी की सारी परेशानियां। तो भाइयो, मैं अगले दिन फेसबुक पे मियाँ मोहम्मद बख्श साहब का कलाम पढ़ रहा था, तो कुछ दोस्तां ने व्हाट्सएप करया कि भाई जी, हरियाणवी टीवी पाकिस्तान जो है आपका चैनल, उस पे किसे वक्त आप लाइव आओ और हमने मियाँ साहब का जो है कलाम हरियाणवी में सिखाओ, सुनाओ, बताओ, वो कहना के चाहवें थे अल्लाह के बुजुर्ग, वली, साधु, संत, फकीर। इनका जो मैसेज हुआ है ना जी, वो अच्छा जी, कोशिश करूँ मैं ठीक करूँ कि भाई इनका जो मैसेज हुआ है ना बुजुर्गां का, एक मिनट जी। इब आवाज देखिए भाई, ठीक आवेगी। शुक्रिया, आपने जो है कोशिश करी, म्हारे से बताया। जी, बहुत शुक्रिया दोस्त, बड़ी मेहरबानी आपकी, आपने तवज्जो दिलाई। हाँ, तो वो जो बुजुर्ग हुए हैं, साधु संत फकीर हुए हैं, इनका एक ही मैसेज है कि इंसान उन्स, इंस, मोहब्बत, मोहब्बत करे। और ये बुराई के जो काम हैं, इनमें कुछ नहीं रख्या है। तो अपना आप ने साफ करो, अपना जो है जी मन ने साफ करो, अपना भीतर ने साफ करो, और अपना जो है प्यार और चाहत और भाईचारा ने फरोग द्यो। हमारे चैनल का मकसद भी यो है कि माँ बोली का बढ़ावा और भाईचारा का फरोग। भाईचारा का बढ़ावा, माँ बोली का बढ़ावा, भाईचारा का बढ़ावा। तो दोस्तों, मियाँ साहब फरमावें हैं कि एक दूसरा का हम जो लोग ऐब तलाश करां हां, एक दूसरे की बुराई तलाश करां हां, और उसे में अपनी सारी जिंदगी गाल द्यां हां, जबकि हर किसी ने अपना अपना हिसाब देना है। तो मियाँ साहब का शेर मुलाहजा हो हरियाणवी जुबान में। इन बातां से कुछ नी मिलना है, ऐब किसे का करना, अपना आप संभाल मोहम्मद, जो करना सो भरना। ये जी दोहे हैं उनके। और वो फरमावें हैं मियाँ साहब के जो अकलमंद माणस हो है ना, जिसने थोड़ी बहुत सूझबूझ हो है, वो एक बार धोखा खावे है, बार बार धोखा वो नहीं खांदा। तो उनका दोहा मुलाहजा हो, सुनो। स्याणा माणस नहीं डसवांदा। सांप सै दो बारी वे धोखा खावैं मोहम्मद। अरे अकल जिन्हां की मारी वे धोखा खावैं मोहम्मद। अकल जिनकी मारी। और फिर मियाँ साहब, एक अपणा मिसाल भी है कि दो घरां का पराणा भूखा रह्या करै, हमेशा एक पासै माणस नै रहणा चाहिए। उस पै दोहा है उनका। वा परोणा भुक्खा रह जा, जो दो घरां का सांझा, एक पासा राख ले हीरे तैं खेड़े या रांझा। हाय हाय। अर मियाँ साहब फरमावै है कि बुरा माणस नै मैं टोहण चाल्या, मेरे दिल में ख्याल आया कि बुरा टोहूं दुनिया में, कित है बुरा आदमी। तो अब वो टोहंदे टोहंदे जिस मंजिल पर पहुंचे, सुणो। बुरा नै मैं टोहण जो चाल्या, बुरा ना पाया कोई। अपणे भीतर नजर जो मारे, अरे मेरे से बुरा ना कोई। अपणा आप फरोल जो देख्या, अरे मेरे तै बुरा ना कोई। और भाइयो, ये उनका एक बड़ा जो था शेर कि हम किसे जनाब चीज नै देख लें तो कहां, "हाँ, बहुत सोहणी है," लेकिन जो उसका कारीगर है ना, उसकी तारीफ म्हारे से बहुत घट होया है। तो आप लिखे हैं मालिक की तरफ, हकीकत से आशना करांदे हुए कहे हैं, बासण नै तैं आच्छा बोले, वार तेरी दानाई। अर जिसने बासण सै यो बणाया, उसतै करै चितराई। और एक बड़ी, उन्होंने बड़ी पते की बात, बड़ा पते का दोहा है भाइयों उनका, कि जो बेकदरा माणस हो ना, उसकी यारी बेफैज हुआ है, उसका कुछ हासिल नहीं होता, बुरा वक्त में वह काम नहीं आंदा। उस पै उन्होंने दोहा लिख्या, झूठे यार की यारी न्यू रै, जुकर पौध खजूर धूप लगे तो छां ना देवे, अर भूख लगे फल दूर, धूप लगे तो छां ना देवे। अर भूख लगे फल दूर। अल्लाह अकबर, अल्लाह अकबर। अर आप फरमावे हैं कि मोती चुगणी कदे नी चुगदे, आए आए, दर दर जाके दाणे, हो जिन पे मुर्शद राखे नजरिया, वे बोले भी हो जै स्याणे। अर बांस का दरख्त पे लिख्या उन्होंने के बांसां ने फल लागदे कोनी, अर छीलो रस ना देवे। जे अंदर भाई तकड़े ना हो तो। अरे जे भीतर से तकड़ा ना हो तो, अरे चिल्ले भी काम ना आवे। अर सुर बंदे ने, सुर माणस ने बखरा कर दे, दोनों जहान में आली। कस्तूरी की कदर के जाणे, हर कोले बेचण आली। जी भाइयो, अल्लाह का बड़ा करम है, मैं ठीक ठाक हूँ। मेरे दोस्त ने पूछा सवाल, खैर खैरियत भाई जी? बहुत शुक्रिया, बड़ी मेहरबानी, धन्यवाद, आपकी मोहब्बत है। और आखिरी दोहा एक पेश कर दूं कि फजल तेरे से हो साइयां, करम तेरे से, लोए तर जैं लाकड़ गेल जुड़ के, अर वे कुत्ते जन्नत जाएंगे मोहम्मद, लड़ अच्छा का पकड़ के। हर कुत्ते जन्नत जाएंगे मोहम्मद, लड़ अच्छा का पकड़ के। जी दोस्तों, बड़ी मेहरबानी। बस इतनी मैं थारी ख्वाहिश पूरी कर सकूं, तो दो चार जो दोहे मन्ने आवे थे, मैं सुना दूं। एक और याद आ गया कि यार यारां के, जी शुक्रिया, जज़ाकल्लाह, आवाज़ की आपने तारीफ करी, ये परमात्मा की देन है। बात मैं कर रहा था कि यार यारां के मित्तर हो सैं, अर भाई भाइयां की बांह, रे बाप सै सिर के ताज मोहम्मद, अर माँ सै ठंडी छां। हो बाप सै सिर के ताज मोहम्मद अर माँ सै ठंडी छां। अर एक और दोस्तों, के इंसान की कमर जो है ना, ये जो इंसान की देही जो है ना, वो खाली हो जाए, जिसके सिर पर बाप नहीं होता, यतीम हो जाए, और उसके ऊपर और पूरा खानदान का एक जो सिस्टम है, उस पर एक दोहा है मियाँ साहब का, उसने मैं अपनी हरियाणवी जुबान में ट्रांसलेट करके पेश कर रहा हूँ। वो तो उन्होंने पोठवारी उसमें लिखा है पंजाबी में, सारा कलाम है उनका पोठवारी पंजाबी में, तो कश्मीरी पंजाबी भी है, लेकिन मैं अपनी जुबान में सुना रहा हूँ ताकि बात की समझ आवे, पक्की सच्ची साधु संत फकीरां की बातां क्यों हैं। तो वो क्या है कि बाप मरे सिर नंगा हो जाए, अर माँ मरे घर खाली, बीरां बाझ मोहम्मद बख्श कौन करे रखवाली। तो भाइयों, जिनके बीर नहीं होंदे ना, उनने फिर हर आदमी दबाण की कोशिश करे है, और जिनके भाई हुए हैं भाई, उनकी वो रखवाली करे हैं। और बड़ी पते की उनकी बात है। और आखिरी में उनमें कि इंसान ने मेहनत करनी चाहिए, बाकी ऊपर वाला का काम है कि वो आपने उसकी मेहनत का फल देवे। उनका एक इसके ऊपर शेर है कि माली दा कम, ये है जी उनका स्टाइल, जो वहाँ की जो पंजाबी है। अब हमारा है अपना अंदाज। माली का काम पाणी देणा, अर भर भर मश्क पावे, मालिक का काम फल फूल लाणा, अर लावे या ना लावे, हो मालिक का काम फल फूल लाणा, वा लावे या ना लावे। जी दोस्तों, इब दो इजाजत, अल्लाह हाफिज, रब राखा, नमस्कार, आदाब। दुआ में याद रखियो।